शौहर के इंतकाल के 1.5 साल बाद नाहिद ने अपनी बेटी की फरवा की शादी कर दी थी। मगर जब फरवा बहुत अरसा तक औलाद को जन्म ना दे सकी तो फरवा के ससुराल वालों ने फरवा पर बांझ होने के इल्ज़ाम लगाना शुरू कर दिए। जब फरवा ने इनको समझाना चाहा कि औलाद मर्द के नसीब से होती है, औरत के नहीं, तो फरवा का शौहर गुस्से से पागल हो गया और फरवा को ये कहकर पीटना शुरू कर दिया कि तूने मुझे नामर्द कह रही है। फरवा के शौहर ने फरवा को चमड़े की बेल्ट की मदद से इतना पीटा कि बेल्ट जिस्म के जिस हिस्से पर भी लगता, जिस्म की चमड़ी बेल्ट के साथ ही उधड़ जाती। जब फरवा का जिस्म जगह जगह से फट गया तो फरवा दर्द की शिद्दत से बेहोश हो गई। जब फरवा काफ़ी देर तक भी होश में ना आई तो फरवा के ससुराल वालों ने इसकी मौत के डर से इसे हस्पताल पहुंचाया। हस्पताल में फरवा दूसरे दिन होश में आई, मगर ज़ख्मों की दर्द की शिद्दत की वजह से फिर हालत बेहोशी में चली गई। इसके बाद डॉक्टर्स ने 1.5 हफ्ता फरवा को ज़्यादा वक्त हालत गुनुदी में रखा। 1.5 हफ्ते बाद जब फरवा के ज़ख्म कुछ ठीक हुए तो फरवा को नाहिद अपने घर ले आई। डॉक्टर्स ने फरवा को 2 हफ्ते की दवा दी और 2 हफ्ते बाद दोबारा चेक करवाने का कहा। अगर तकलीफ़ हद से ज़्यादा बढ़ जाए तो फ़ौरन हस्पताल आने का कहा और फरवा को माँ के साथ जाने की इजाज़त दे दी। फरवा जितना अरसा अस्पताल जब इसे अस्पताल पहुँचाने और इसमें दाखिल रही, सवाए पहले दिन के माँ के हवाले करने के बाद फरवा के ससुराल वालों में से किसी ने भी दोबारा अस्पताल आने की जहमत ना की। जब घर आने के बाद दूसरे तीसरे दिन फरवा की तबीयत कुछ बेहतर हुई तो फरवा के मोहल्लेदार और नाहिद की सहेलियों में से जो भी फरवा की खैरियत जानने आता, फरवा के लिए नाहिद को किसी न किसी पीर का बता जाता। फिर नाहिद ने करीबी एक पीर के पास जाने का फ़ैसला किया। जब नाहिद इस पीर के पास पहुंची तो पीर साहब ने बातों बातों में नाहिद से इसके सारे हालात मालूम कर लिए और अच्छी तरह तसल्ली कर ली कि इन औरतों के पीछे कोई भी महरम मर्द मौजूद नहीं। तो पीर साहब की शैतानी हवस जाग गई। पीर साहब ने नाहिद को बताया कि तुम्हारी बेटी पर जादू है, इसको यहाँ कुछ दिन छोड़ जाओ, चिल्ला काटना पड़ेगा तो फिर इसकी बंदिश टूटेगी। इसके बाद इसके नसीब में औलाद लिख दी जाएगी। नाहिद अपनी कम अक्ली की वजह से पीर की बातों में आ गई और घर आकर फरवा को पीर साहब के पास दुआ करवाने के लिए चलने पर मजबूर करने लगी। मगर फरवा इनकार करती रही और इस बात पर फरवा की माँ रोने लगी। फरवा माँ के प्यार से समझाने लगी कि माँ, अल्लाह पाक औरत को गैर महरम मर्दों से दूर रहने और पर्दा करने के लिए कितने अहकामात देता है, और बताने लगी पीरों के पास औलाद या रिज़्क वगैरह लेने की नीयत से जाना तो शिरक है। मगर फरवा की माँ नाहिद ने फरवा की बातों को ना माना और फरवा को पीर साहब के पास ले जाने पर बाजिद रही। तो माँ की बद्दुआओं से डर कर फरवा पीर साहब के पास जाने पर राज़ी हो गई। जब नाहिद फरवा को लेकर पीर साहब के पास पहुंची तो पीर साहब ने इंतहाई जलाली लहजे में नाहिद को वापस जाने का हुक्म दे दिया और फरवा को कमरे में बंद कर दिया। फरवा रोते हुए अपनी माँ नाहिद से इल्तिजाएं करती रही कि मुझे यहाँ अकेले छोड़कर ना जाना, मगर नाहिद ने अपनी कम अक्ली की वजह से पीर साहब की बात मानते हुए फरवा को वहीं छोड़ा और ख़ुद वापस अपने घर आ गई। वहाँ जाली पीर साहब यतीम और बेसहारा फरवा को 2 दिन तक रस्सियों की मदद से बांधकर मरीद नुमाइशों के साथ मिलकर ज़्यादतियों का निशाना बनाता रहा। फरवा इन पीर साहब को वास्ते और बद्दुआएं देती रही, मगर पीर साहब पर शैतान सवार था, वो बाज ना आया। 2 दिन तक कई बार फरवा का जिनसी इस्तेहसाल करने के बाद
فروا کی ماں کے پہنچنے سے قبل جس کمرے میں فروا قید تھی اس کمرے کو آگ لگا دی۔ جب ناہید وہاں پہنچی تو اس کی بیٹی فروا جعلی پیر صاحب اور ان کے مریضوں کے 2 دن تک وحشت سہنے کے بعد جل کر کوئلہ ہو چکی تھی۔ پیر صاحب نے ناہید کو بتایا اس کی بیٹی پر اتنا شدید جادو تھا کہ کاٹ کے دوران ہی فروا کے کمرے میں آگ لگ گئی۔ فروا سمیت سب کچھ جل کر بھسم ہو گیا۔ ناہید نے شکر کیا کہ فروا کی نحوست کی وجہ سے کسی بے گناہ انسان کی جان نہیں گئی اور روتے دھوتے بیٹی کی لاش لیے واپس آ گئی۔ بہت دنوں بعد ناہید کو پتہ چلا کہ جعلی پیر صاحب کو پولیس نے پکڑ لیا ہے اور اس نے فروا سمیت 3 اور بے سہارا بچیوں کو اپنی ہوس کا نشانہ بنا کر زندہ جلا دیا۔ ناہید یہ سننے کے بعد جلد ہی ذہنی توازن کھو بیٹھی۔ ناہید یہاں سارا دن فروا کی قبر پر بیٹھے آنسو بہاتی رہتی ہے۔ کئی بار رات کو 1 بجے 2 بجے یہاں فروا کی قبر پر آ جاتی ہے۔ اگر گورکن پوچھے کہاں آئی ہو تو روتے ہوئے کہتی میری بیٹی کو ڈر لگ رہا ہے، میری بیٹی کو جعلی پیر جلانے آ رہا ہے، میری بیٹی مجھے روک رہی ہے، میری بیٹی مجھے ساتھ لے کر جانے کا کہہ رہی ہے، میں بیٹی کے پاس رہوں گی یا بیٹی کو ساتھ لے کر جاؤں گی۔ گورکن ناہید کی بات سن کر چپ ہو جاتا۔ ناہید جا کر فروا کی قبر پر بیٹھ کر رونے لگتی، کبھی دعائیں کرنے لگتی، کبھی خود کو کوسنے لگتی، جبکہ گورکن کچھ دور بیٹھا اللہ کی رضا کے لیے ناہید کی حفاظت پر مامور رہتا تاکہ قبرستان کا کوئی کیڑا مکوڑا ناہید کو نقصان نہ پہنچائے۔ دوستو، آج کل کے ان جعلی پیروں سے اپنے آپ کو بچائیں، اپنے خاندان کو بچائیں، اپنے پیاروں کو بچائیں، کیونکہ ہوس کے پجاری کسی کا لحاظ نہیں کرتے اور یہ ایک فروا نہیں بلکہ کئی ہوا کی بیٹیاں ان ہوس کے پجاریوں کا نشانہ بن چکی ہیں۔ اور دوستو، آخر میں ایک بات ضرور کہوں گا کہ جہاں ایسے جعلی پیر اس دنیا میں ہیں وہیں اللہ کے نیک بندے بھی ہیں۔ کسی سچے عالم دین یا اللہ کے بزرگ کی تضحیق ہمارا بالکل بھی مقصد نہیں ہے، لیکن اپنی عزتوں کو ان کمینے لوگوں سے بچائیں اور ایسے کسی بھی بھیڑیے کے جال میں نہ پھنسیں۔ اور میری مرد حضرات سے بھی گزارش ہے کہ اولاد کی خاطر عورت پر ظلم کرنا بند کر دیں۔ روزی عورت کے نصیب کی ہوتی ہے اور اولاد مرد کے نصیب کی۔ اللہ پاک ہم سب کو ہدایت دے، آمین۔ امید کرتا ہوں دوستو ہماری آج کی یہ درد بھری کہانی بھی آپ کو پسند آئی ہوگی۔ شکریہ، اللہ حافظ۔